अरे आईने में आपन रूपवा झाकेलू निहारी चलावेलू ता। अरे ब्यूटी चलावेलू ता चली जाला भाला। करा से पूछी कवना बात के बहाला, कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। मेरा वीडियो कैसा लगता है आप कमेंट करके ज़रूर बताएं और आप सभी का आशीर्वाद प्यार ऐसा ही मिलता रहेगा तो वीडियो बनाने में बहुत अच्छा लगता है। और आप कमेंट जरूर करें मेरे वीडियो कैसा लगता है आपको। और मेरे वीडियो में जो है अच्छे अच्छे ब्लॉग और अच्छे अच्छे गाने आपको मिलते रहेंगे। तो चलिए बहुत बहुत धन्यवाद आप सभी को मेरे वीडियो देखने के लिए। और चलिए आप अगर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और आपको बहुत अच्छे अच्छे गाने मिलते हैं। चलिए आपको एक मैं भोजपुरी सॉन्ग सुनाता हूँ। कहीं गलती होगा तो माफ़ी चाहूँगा आप सभी से, चूँकि मैं उतना बड़ा सिंगर नहीं हूँ। अरे के करा से पूछी कवना बात के बहाला, कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। कुछ त जरूर बाटे। के करा से पूछी, के करा से पूछी, के करा से पूछी कवना बात के बहाला, कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। कुछ त जरूर बाटे। अरे आईने में आपन रूपवा झाकेलू निहारेलू, बेरी बेरी खुलल केसिया पकड़लू संवारेलू। अरे आईने में आपन रूपवा झाकेलू निहारेलू। अरे आईने में आपन रूपवा झाकेलू निहारेलू। बेरी बेरी खुलल केसिया पकड़लू सवारेलू। ब्यूटी चलावेलू, ब्यूटी चलावेलू, ब्यूटी चलावेलू ता। अरे ब्यूटी चलावेलू ता चली जाला भाला। कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। कुछ त जरूर बाटे। के करा से पूछी, के करा से पूछी, के करा से पूछी कवना बात के बहाला, कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। कुछ त जरूर बाटे। तो नमस्कार साथियों, आप सभी को पुनः बहुत बहुत धन्यवाद। आप मेरे वीडियो पर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। नमस्कार।